याडी तू। शेवटन थुको याडी। थुको तम से। लाल। वा वा। नाम लो सेवालाल जगदंबा का तो दूर दूर भागेगा काळ। इनुती काळ भागेवाळो छेनी, काळ विटायवाळो छ। इनुती काळ होटो फरच भिया। हवा, हवा। हो। हो। सुंदर केगे। हा। हा। हा, हा। अरे भजन बोल्या, भजन। ए, यो। के धणी कच। हा। बोल जगदंबे माया की जय। अबे श्री रामराव महाराज की जय। केन कच। हा। हाके मारू रे सेवा भाया धाडो आजो हाके। ए हाके मारू रे सेवा भाया धाडो आजो। धाडो आजो। ए हाके मारू रे सेवा भाया धाडो आजो हाके। ए हाके मारू रे मोतीवाळो धाडो आजो। वा रे वा। हो। रे सेवा भाया। हा, हा, वा। भ्या। वा रे वा। अब देख नी। देख नी। एक जगो जेठ लागे लगो। आहा। अन ओवडी गे तो एक देवर लागे लगो। वा, वा। ए कोण? हा। जेठ अन देवर कोण लागते ते? वा रे वा, वा रे। द्रौपदा जकोण। हा, हा। पाच मालक किदी। वा। हो काई ओर मनेती कोनी किदी। आहा। पण ओर पाच माटी र। हवा, हवा। द्रौपदार। हवा। धर्मराज। भीम। भीम। वा रे वा, अर्जुन। अर्जुन, सहदेव। सहदेव आणि नकुल। शाबास। ए भिया। हा। धर्मराजान दिटे। हा। तो ये चार जकोण। हा। देवर लागे लाग। हवा, हवा। सहदेव नकुलेती वाया करूचू। आहा। तो ये जेठ लाग रेस। हवा, हवा। पछे धणी कुणस धणी? के धणी कच भिया? हा। अब ये माटी कुण छ? वा रे वा। अन कुणसो माटी जको बाईर ताळे गळेम ताळी भांदो छ। हा। अन ओन वळा लेगो छो ना। लेगो। ओर सारू कच। हा। सांभळा रे छोरा मारी वात रे, या बावे जा देख तारो घात। ए सांभळा रे दीवानो मारी वात। ए पाच माटी री एकली राणी। ए नळी काढ देख तारो पाण। सांभळा रे दीवानो मारी वात। सांभळा रे दीवानो मारी वात। हा। नी भिया। हा। अब एक कुण? हा। काई धर्मराज मार धणी छ, हवा। काई भीम छ, काई सहदेव छ, काई नकुल छ, कुण छ? हवा, हवा। अन कुणसो माटी मरगो जना। हा। बाई गळे माई ताळी काढीच। शाबाश। हा? हा। पाच माटी छ नी। हावनी, हावनी। अब ई के लगो म नानक्या छु। हवा। ई के लगो मोटो छु। वा। पछे पाच माटी माईती। हा, हा। ओरो खरो धणीच कुण छ धणी? जय। आन कोनी कच। हा। अभ्या। हा। ये जको दोई भाई घरे मा मेलेच कच। हा। केरे कोनी याडी सांभळी कोनी। हावनी, हावनी। अन हमार काई तोई, काई तोई, काई तोई हे जाय कना। आहा। ये जको घरे माईती जाय निकलागो। हावा। गोदड़ी ढाक ढाकर सवारे ना टांगे बाहर काढ काढ सोरेच कलागो। आहा। ई बात लबाड़ छ भाई। वा रे वा, हाव। ई बात लबाड़ कु छ? कु? वाया हेन कतराक दाड़ हेगे। वा, वा। से लोक पुतरेच मन। हा, हा। भारती। हा। तार छिजा पर कतरा छ? वा, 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 एकी छे कला। हा, मकी एकी छे। हा। पछ एक हमार एक वोड़ी एक नायक साणो र। हा। उ के लगो भारती। हा, हा। अतरा दाड़े वाया कर मेली, तार बाल बच्चा छे। हा। आणि इनु एक दाड़ ले जान दवाखाने तपास लाके दिने। देख। ना घाली गाड़ी मा सोलापुरे वटाई इनु। देख। दोई ने गे के ना? हा, दोई न। देख। दोईन वटा ले जार सोलापुरेर दवाखानेम घाल दिनी। डॉक्टरेन की, डॉक्टर साहेब, हा। हात जोडू छू के लागो। हा। हे देखो, ये पाची पांडवेरली दी माटी छ। हा। छिजा पर एकी हेरे कोनती के लागो, इनु काई मिशन बिगड़ी गी छ काई। देखो लागो। वाह, वाह। अनु केला, हा। भारती बाई, तू चिंता कर मत। हा। हम तपासाचा के लागो तू बार ऊपर। हा। पण मारो जीव रेनी, डॉक्टर माई ले लेगो न मार जीव तळ तळ करे लगो। हा। खिड़की माई तो देखो के, खिड़की में जान देख री। देख री। दोईर कपड़ा काढ मेले, मिशनेम धकल मेले। आडो का हुबो? आडो धकेल मेले देख हुबो। हुबो धकेल मेले। देख। अन मिशने माईती बार काढला। हा। अन आय डॉक्टर। हा। डॉक्टरेन पूछी म। हा। डॉक्टर साहेब। हा। काई काई हेगो? काई कोई नी। काई एखादी वायर तुटी गी छ काई? भारती बाई। आहा। काई वायर तुटगी केची? तू। वो वायर तुटगी तो दशा लटकच के लागो, इनु दोईरी कट छे बेरीज के लागो। का? बाकी हनु को साहेब। वाह, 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 वाह। इंदिरा गांधी। आबेर काळे माई। हा, बाई कोण? बाई मनक्यान ऑपरेशन छ, हाव कोनी याडी? हा। पण इंदिरा गांधीर काळे माई बाई मनक्यान ऑपरेशन कोनी करा। ते माटीने आपण पकडले। हा, कोनी नी दादी? हा। कराते देख। हा। शे डोकड़ो करा कानी रा, छिजा पर कानी रो, टेम्पो भर भर ले जातानी उंदर कट करे रो, रोटो मेले रो। जो देखो, हा। ओसे सपाटे मिनो दोई लेगेच के लागो, दोईरी नस कट कर नागेच। पजेट लागीच के लागो दुर्माई। हा? हा, कती छिजा पर वे? कती छिजा पर हेवा छ। हा, हा। ए भिया। ए! केतानी ना? हा। ये जको माटी, हा। आवडा खडे बलवान माटी छे। हा बा। एक जको नी, दोई दोई माटी मन ले जा मा केरेच। हा बा। एकच लक्ष्मी जको विष्णुन छोड देतानी कोल्हापुरेन डगरगी। हा बा। बाई कन ताकत देख कवडी छ। हा बा, हा बा। कोल्हापुरेन जान एक गड बांध लीधी। हा बा। हेर सरीक जान पुगू पड रेच नी। हाव नी, हाव नी। ओर सारू केरेच। हा। आज ये जंगले माई जातानी ना, हा। बंबोई चढगी न सारी एक एक बोटी सडगी। हा। अन वो बंबोई माई दीज आकी काढन देख रो। वा, वा, वा। ओन केरीच। हा। काई गुयाचे माटी री वा। जंगले माई गोदावरी जा। काई गुयाचे माटी री वा। जंगले माई गोदावरी जा। ए बेटो वेरो जंगले मा जाना। वा, वा। ए हाक मारो बाईरो नाम लेना। अरे काई गुदोई माटी री वा, जंगले माई गोदावरी जा। ए काई गुयाचे माटी री वा, जंगले माई गोदावरी जा। हा। हा। गंधारो तो नी। हा नी। नी रे। वा, मास गळगो सारी। सारी डिलेवरीरो मास गळन रेगो विष्णु भगवानेरो। हडका रेगे। अन निका हडका रेगे, दीज आकी काढ मेलो। वा। अन हेटेती आवाज आवा वो बंबोई माईती। हा। लक्ष्मी, लक्ष्मी। अरे वा। अन पछ एकदा नारद फेरी घालतो आयो। फेरी घालतो आयो, हाते माई वीणा लेतानी वीणा वजातो वजातो फेरी घालेन आयो। ओय। तो ई जमी माईती आवाज कशेरो आरो छ? दिटो तो दीज आंकी दिकरी। केर कच? हा। नारदेरो वीणा वाता काई बोलारो छे, काई बोलारो छे। वा, वा। ए नारदेरो वीणा वाता काई बोलारो छे, काई बोलारो। ए नारदेरो वीणा वाता काई बोलारो छे, काई बोलारो छे। ए नारदेरो वीणा वाता काई बोलारो छे, काई बोलारो छे। ए नारदेरो वीणा वाता मीठो बोलारो छे, सवांगो बोलारो छे। वा, वा। यो। आना नारदेरो वीणा वाता मीठो बोलारो छे, सवांगो बोला। ए नारदेरो वीणा वाता मीठो बोलारो छे, केवालो बोलारो छे। ए नारदेरो वीणा वाता मीठो बोलारो छे, केवालो बोलारो छे। ए हो, हो। हा, हा, हा। हा, नारद देख लीधो। वा, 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 वा। ओतेती धाटो भिया। वा रे बाबा, बाबा। हा? भरमेन केरोच। भरमेन केरोच। ए बा। बापू। वा, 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 वा। विष्णु भगवान मरजाच के लागो। पर पल घडी मर के लागो, खाली दी डोळा दिकरेच के लागो। हा, दी डोळा दिकरेच के लागो। हा। हो जको ब्रह्मा जको शिवे कन धाटो। वा, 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 वा। अन वतेती कत गे? लक्ष्मी कन जारेच। कोल्हापुरेन। हावा। बस इनूर काई गरज हेती? वा। माटी मोटे छेनी ये। ब्रह्मा के लागो, म गावडी बणूचू। हा, लक्ष्मीन जान पगू पडे लाग। हा। हा, याडी तार पगू पडाचा के लागो। हावा, हावा। देख बाई माई ताकत। देख कवडा। वोनच केरेचे। हावा। बाईर पगू पडणो कतो। हावा, हावा। देख बाईर पगू कत पडे। हावा, हावा। जान हात जोडेर हुबरगो ब्रह्मा। हा। आणि शिव भगवान के लागो या। हा, म बछडा बणूचू के लागो। शिव के लागो म बछडा बणूचू। हा, हा, ब्रह्मा के लागो गावडी बणूचू। अन हमुन रेशम लगा के लागो, लेजान चोळ देशेर माई वेच के लागो। ए भिया। हा। उंदार जको बाई वोनच केरीच। हा। आचे आचेन हेटा झुकाईचू रे, हाता जोडा तोना पगू पडाईचू रे। ए भले भलेन हेटा झुकाईचू रे, हाता जोडा पगू पडाईचू रे। ए नारी छ रे रतनेरी खान। वा, वा। हे सुदे ताराती करो जतन। हे आचे आचेन मातो झुकाईचू रे। ए मोठे मोठेन हेटा झुकाईचू रे। हा। नारी छ रे रतनेरी खान। हा, हा। ओन कच। हा। सुदे तराती करो जतन। शाबास। हा? हा। नी बाईयो। हा। इनु सरीक माटी। हा। दारू पिपीताणी लुळक गे। तो? अन लुळक, एकांदी तो बाईयो, बाईयो जको हनु मोट्यारे माले कुर्सी एकांदी परस्ती मरती हेणो, पण माटी कतरा मररेस को तम। काई करत? आ दारू पीपी। लाईन लगाडन। देख, लाईन लगाडन। लाईन लगाडन। वा, वा। ए भिया। हा। चार पाच अवडा कोडाक बालबच्चा छोड देताणी नानक्या नानक्या माटी जर मरगो। तो? तो पाच बालबच्चा पोसेर ताकत छे बाईनु। पूछ दे का, पोसच काई? पोसच वो। हा। उनु कन हिम्मत छ वतरी। हावनी, हावनी। परले घरेम बकरा काटे। हा। पाव किलो कुकडीरी बोटी कानी हो, रसा पाणी करन कानी पण बालबच्चा खराब आचा। वा, वा, दुसरे घरे आसा करे देनी। केरी घरे मंडा हुबरे दाचा का? हा, हा। कदी बेटबेटा हिंडे दाचा का? हा, हा। परले घरे पुरण पोळी करे तो पाव किलो रवा तो ही घोटर खरामाचा। पण दुसरे घरे आसा करे। सारी दाडो लंगोटो मारन कोरे खेतेम काम करताणी सांदळा आन काजी भाजी करन। जसो कुकडी पकोडाम घालू जो पकोडाम घाललेन आपण गोळा करले सोजामाचा। हा, हा। अन वो जागे पर मारसरी की जर बाई मरगी तो ये दोई, ई देखी एक मोटो न एक नानक्या। हा। एक नानक्या बळद न एक मोटो बळद। ये काई करच? ये काई करच? मारसरी की बाई जर मरगी बा। हा। तो ये काई करच? हेमली बाई घरे सम आसा करेंगे तो मुंडीच फोडा। याडी कोई हेमली बाई छो का ये? हमार सावरीन केरोचू। केरी घरे माई देखो तम। हा। जेर घरे माई बाई छ। वर सोई। ओरो घर देखो तम घर। स्वर्गेती सुंदर। आज भी जान देखिया। हा। जेर घरे माई बाई छ ओरो घर स्वर्गेती सुंदर छ। हा, हा। ओर बाल बच्चा देखो। हा। ओर मालक देखो, ओर घरदार देखो, जेरो घरे मुंडा आगेर आंगणो देखन वळखलचे घरे माई बाई छ। हा। अन वो जागे पर वो घरे माई बाई न आठ दाड मत रेत। 10 माला बिल्डिंग रेत। हा, घरे माई कोडिया माळो माणस कोडिया। शिपी चुलेम हांगण ढगला भरले राखे मग। ये पिले ताणी होटो घरेन आयेच नी, वो घरेन कना देखिये नी बाई। कुतरी कुतरा हांगण ढगला कर मेलो। हा। हा। तमार बाई, बाई बराबरी तमनु हेनी। वेनी, वेनी। वो तो के दिनो अब रुपया। हा, मार काई वेनी के दिनो। मार काई हेनी के लागो, मार के भाई लेल दो छा। हा। यार घंटा हाला तो जो को मंदिर है सो। हमारी बाईनु कन मर्यादो छ, मर्यादो। काई करन? एक मान, मर्यादो, इज्जत कतो बाई कन। हा। जर एखादी कोई पामणा आये, नी बाई हो। हा। आन के लागो, आतज माथे पर ले मेलीच। हा। म घरे माई माथे पर पदर का काढू छून कडे माई खसोडू छू। मालम। ई वळवळ किदो तो ठोके सारू नु कडे खस खस। गोदडीम घाला। खसोडे ठोकू छू। गोदडीम घाला, आटो वसडो जो मेदार आटो। हा। हा। जनाच कडे माथे पर हेट लुचू न तो लुनी। हा। का कतो मार याडी बापेर मार भाई उनुर शान छ। वा वा। मार सासू ससरेर शान छ, मारी माथे पर पदर छ जको। हा। आणि इनोर नाही। हा। आता ती हेट फाळे ड्रेस। हेट बेसो तो काजमो निकळो, जुन निकळो शेळीर करिया। गोडा। दोई गोडा भसाभस बाहेर निकळ्या रे। हा। आणि मेरी कठीण दिटे जाऊ का कठीण? हनीशी। इनोन दोईन मार मार नुनु कठीण बराबर किदी छू। देख। म भजन बोल री छु। हा। मार कन वो कठीण चाले नी। हा, हा। तो एक दाड काई किदे? काई? कठीणच करायला माचा करन जा रे। हा। आओ। हा। भिया। हा। बाई मनक्यार हिशोब। हा। हमारी बाई वो देखो, मान मर्यादो, कोई पामणा आय तो लोटा पाणी देरो, उनुन हेट गालम बसारेरो। हमारी बाई मनक्यार लगवीन जरगी, तो हम तलवार नक दका दा नी। काई आडियो? हा। दका दा जाग। हा, हा। अन ये दोई सोंडिया। हा, हा। काई करत? दारू पीले नायणू हो। हा। दारू पीले नायणू एक 10-20 लाखेरो बंगला रे, 1 करोड़ेरो। हा। केरी भीते कन जान कडे पर हाते उबर जा। देख। वा। हा। ये असे फजिती कराय करेच। अरे वा। हमार बाईयो। हा। संडासेन एक 20-25 जणी जामा कानी हम। हा। काई आडियो? हा। एकच गामेरो कोर कानी आवन, तांडेरो छोरा कानी आव। हा, उठून। आपण 20-25 जणी भली पेटेम दुखू करे उठ उठून उबर जामाचा। हा। उबराचा कोनी? हा। एक दाड काई कर मेली? काई? ये दोई भाई चढावडी संडासेन बेठे रे। देख, चढावडी, येतरा मुतरी। हा रे। हा। अन हम इदकी एवढा मोटो झुलर वायान जामेले परती आरी। हा। हमनु वाट, हम एक माटीन देखन 20 बाई उठाचा। हा। उ ताकत आपण कन छ, हाव कनी आरी। अच्छा, अच्छा। अन हमनु देखन उठी करन ढेर केरी खास ती खेकारती चली आरी। हा। ए काई उठे नी। हा। कुकडी इंडा पर बेसू तू बेस जाता नी मोबाईल वांगड़े। बाई, वो ढेर उठ। लज्या छेनी वो। ए भिया। ए। जे सारू कच। एवढी केरो तो तार भिया। काई केरो तो? आंधेर बेटा आंधोच कलागो। हाव। हाव, आंधेच हेते नी वो। आंधेच हेते नी, तार बाप तो आंधोच हेतो नी वो। हाव, हाव। जैसी करनी वैसी भरनी। देख री। महाभारत घडाई तो बाईच घडाई। महाभारत घडाई तो बाई घडाई। वा, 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 वा। पछे माटी, पाच माटी, एकी बाईन जर पाच माटी कर लीदे भिया। हा। देखो तो वो बाई कन ताकत कवडी। ई धर्मराज कवडा मोटो माटी। ई कवडा मोटो माटी। वा, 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 वा। डावेम जितायो। डावेर माई। हा। सारी इंद्रप्रस्थ जिता नाको। हे वोर सारू कच। हा। ए भिया। ए। तू रे तू तारे अकलेम तू, तांडरी डावेम जिताय रे तू। तू रे तू तारे अकलेम तू, तांडरी डावेम जिताय रे। ए। तू रे तू तारे अकलेम तू, तांडरी डावेम जिताय रे तू। तू रे तू तारे अकलेम तू। वा। चारी भाईन भी जितायो। नी बाईयो। हा। पाच भाई र पाच। हा। एकच बाई, पाच माटीन जको एकली बाई समा मेली। हा। धर्मराज मोटो ई देखी, ई बेटो दे, ई दे मोटो। हा। ई काळे भुर मुंडे। आन ऊ काई केतो इनो आज केरो कोती। आज वर माता मा, ये बाईन देख। कान बेरे वेगेच के चोर आज। ऊ काई केतो हिंडोज मालम का? हा। म गोरो दी भेटतो। आहा। एन करी दो लाती काळो भूर पड़गो। एर काई लोई काई सुई लगाड़े खिचड़ी। करेक्टेड शॉट जसर चू। हानु छे रे वातु। काय वो? ए दोई काळे काळे का हे मेरे तोन मालम छे। कतो? एक दाड़ इनूर घरे न जा पड़ी अब। हा। ले जा मेले तो जामा कोनी, एक दाड़ मार सासून पूछी। हा। नी मामी। हा। ये तार दी चार छिजापरन दी तीन छोरी धोळी सफेद छे, ये छोरी नी। हा, हा, टमाट्या, टमाट्या पड़ी पड़ी। आणि ये दोई काळे कुछ की मा। ये दोई काळे कुछ ना काई कु भारती। मोठे छोरान। मोठे छोरान निदान करती करती जणन पाटलीम घाललाई। वा, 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 वा। आज एके छेळी चराती चराती जणलाई। हा। आज एके लकडी भारो पाळेन जणलाई। हा। अन पण ये रंडिया हे जण आकला को शेवटेन हे। वा, वा, ताकत हारगी। तार मामान मते मत, मते मत की कलागो म। म की जो माने कोनी कलागो। हा। मानोज कोनी डोकरा, आजे खेत कलागो, आजे खेत। छोरी तई वेद के हो। हा वा। हा। जना भारती मार पेटेम दुखे लगो, घरे में ही बार डिलीवरी ही कोनी। हा। मन दवाखाने लेगे। लेगे। लेगो तार मामा। हा। तार ससरो ले जान एडमिट कर नाको। हा। मार आंग जा आठ जणी रन, म एक नऊ जणी हेगी। हा। सेन भुलेरी इंजेक्शन दे नाके। हा। अन सेन बेडे पर सवार नाके। वा, वा, वा। अन चिटी लग लग अन छोड़ दिने के लागो। हा, छिजा। मार ताकत कमी हेगी। हा। अन सेज गो उनुन होस आगो, आचे, आचे इळेगी, ये दी वोडियार पिला पड़े जेन पाड़ाई चुकला। ना, ना, बाडी के ताळे। हा। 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 केताणी कतर भिया। ए! आप देख नी। हा। बाई कतरी कमाल छ। वा, वा, डावेर माई बेसार दिने। डावे लेदान जिताय। हवा, हवा। अन सारी जगो धन दौलत। हा। इंद्र परिस्थिती जिता नाके। हा, हा, हा। से जिता नाके न शेवटे ले जान तांडरीन डावे पर बसारन जिताळो तू कुणसो मोटो माटी। तांडरीन जिताळो माटी। अब तू कनी एकांदी बाई ले जातानी तोन डावेम जिताईच काई? हा, हा। अन तू तांडरीन जितातानी न। वा। अन पाच बाई। हा, वा। रेता जको धरम ई साडी खितरे वर। हा, हा, वा। दुशासन साडी खितरो। द्रौपदा साडी खितरे। हा, वा। अन ये पाची बाई हेट मुंडी घालन बेटे होन कच। हा। सतीपती मा छेनी परे मारा, सोना छुटी कोनी काई सारे। ए सतीपती माई छेनी परे मारे, सोना छुटी कोनी काई सारे। ए दुशासन रे साडी खिचना। पाची बेटे रे हेट मुंडी करना। कत रेगो तारो धरम रे। सतीपती माई छेनी परे मारे। दुशासन साडी खितरो भरी सभाम रे। वा, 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 वा। पाची माटी बेटे रे हेट मुंडी घालन। ये। देख नी। हावनी, हावनी। तांडरी लाज बचावा छ के? हा, हा। ए तांडरी नंदावा छ काई? हा, हा। ओर सारू कच भिया। हा। आतरा सभा माई। हा। पच जको बाई। हा। श्री कृष्ण भगवानेन ध्यान कीधी। वा, वा। हे केवाच हमारो माटी साडी पुराय। ए हे। तमार माटी साडी कोनी पुराय। उनार शिशोपालेर आंगळी कटाई, शिशोपालेन मारो उनार आंगळी कटाई गी। श्री कृष्णेर आंगळी कटा गी। हा। उंदार धारो धार रो लोई रडो तो ओर भेनेन के नारद के। हा। जो रे नारदा, मार सुभद्रा मार भेन छ कलागो, ओर कंदी जको एक साडी फाड़न लिया। हा, वा, वा। जान देख तो भेनेर महिमा देखे सारू सारी घरे पीतांबर कर नाको भगवान। हा, वा, वा। हा। हा। आन आन ताणी देख तो। वा, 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 वा। भगवान। हा। तार भेन कपड़ा दिनी कोनी। हा। अरे मार भेन दिनी कोनी, मार गुरु भेन छ कलागो द्रुपदा कन जो। वा। हानु केन वत धासन गे। हा। तो पाट पीतांबर साडो पेर मेले ती। हा, हा, हा। अन ओन फाड़न दे नाकी। वंदाड़ कियो। वंदाड़ वचन दिनो तो श्री कृष्ण भगवान। हा। ए बाई, ए। तू मार सक्की भेन छे, गुरु भेन छी मार। हा, हा, हा। अन आज मार लाज बचाई छी तो पर संकट पड़ जाना तार साडी तोन होटो दियूं केताणीन। वा, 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 वा। वचन दे मेलो तो वचन। दिने। केताणी ओन कच। हा। ए अता वता हिंडेची किसना रे किसना, किसना। वा, वा। ए हिंडेची किसना रे किसना, किसना। ए मारो मुना भेदा होटो उजना। हो। आता वता हिंडेची किसना रे किसना। मारो मन होटो देता उसना। देख रे भिया। हा। ओन कच भाई आणि भेनेरो प्रेम। वा, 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 वा। देख नी। हावनी। ओडेर सके एक याडी न एके बापेर कोनी। हा, हा, हा। तरी देखो कसो धर्म निभाय। हा, हा, हा। ओन गुरु भेन मारती ती, ओन गुरु भाई मानती ती। हा, हा, हा। वो ओर लाज बचाई केताणीन। हा। श्री कृष्ण भगवान आताणी पर जे पाच माटी काई किदे कोनी। हा, हा। काई कामेन आये काई तम? वा रे वा। काई कामेर छे तम रे भिया? हा। हानु केताणीन। हा। बाई कनाई सुंदर छ। हा, हा, हा। आन बाई कनाई पतिव्रता छ। हा। केन कच। हा। ए सीतावती सती तमा खमा छेनी होती, ए सेवा करो मने भावे। ए बाई सीतावती सती तमा खमा छेनी होती, ए सेवा करो मने भावे। सेवा कीधी रे मारी अनुजा याडी। ए रोगाळ माटी ती कीधी लाडी गोडी। अना सीतावती सती तमा खमा छेनी होती है। ए सीतावती सती तमा खमा छेनी होती है। सेवा करो मने भावे। सेवा कीधी रे मारी अनुजा याडी। ए रोगाळ माटी ती कीधी लाडी गोडी। हा, हा। सीतावती सती तमा खमा छेनी होती है। सेवा करो मने भावे। वती तम कम छेनी वती ये। सेवा कीधी मने भावेती। ये बाई सेवा करचच। करच, करच। याडी, बाप, भाई, बंद, गण, गोत छोड देन आवच के पर। हा, हा, हा। पति देवेर सेवा करच, पण पति रेणु कसे? वा, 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 वा। पति रेणु भीमा नायके सरीको। पति रेणु जेतालाले सरीको। पति रेणु भिया एवढी जको परशुरामे सरीको। वा। वसे पति रे कतो उनुरे उदरेन असे लाल जन्मन आवच। हा, हा, वा। भीमा नायक पति रे। हा। 12 वर्ष तप कीधो। हा। ओर धर्मपत्नी घरेम हेती। वा, वा। तो असो लाल सेवालाल जन्मेन आयो। वही घट घालेन बेटी 12 वरस। 12 वरस दियो वलाय दिनी कोनी। हा। ओन कच सतीपति। अन पाणी कोनी खाती। ए भिया। हा। केताणीन वसे रोगाळे माटीती को। हा। अत्रि ऋषी सेवा कीधी कुण? वा, वा। सती अनुसया माता। हा, वा, वा। केताणी कच। हा। सीता वेती सती तम कम छेनी वती ये, सेवा करो मने भावेती। हा। हम ढेर सेवा करामाचा। हा, वा, वा। कराचा। हा। पण ये सेवा कराय सरीक छेनी। हा। 18 दार पिले पिले अन पडगे तो घरेन आयेनी। आणि इनोन मुंडा नाकलडोन गोडा काई आचे छेनी। नाकलडो गोडा देखन सेवा करती जाव तम। सेवा करच ये। हा। इनोन सेवा करेरो मालम छ। छ। सासू ससरेर सेवा कर। हा। याडी बापेर सेवा कर। हा। भाई बंदेर सेवा कर। हा। पति देवेर सेवा कर। का सेवा करेनी बाई? करच। पण सेवा करान लेवाळो माटी चावच रे वसो। हा, हा, सेवक चावच। हा? हा। बाई मनक्या नी याडियो। हा। अब एक दिन ये केरे ते नी। हा। इदे की केलागो। हा। ओर गळे माई मंगळसूत्र। हा। मारो। मारो। भांगे माई कुक्कू। मारो। मारो। हा। अब येनु दोईन केरीच, दोई घेतला। मंगळसूत्र बी उनुरोच छ कच। हा। कुक्कू उनुरोच छ कच, चटवी उनुरी छ कच, से उनुर छ कच। हा। पण तू कुक्कू लगाडे साखरपुडान जर आपण घरेन आये। हा। तो पहिला टिको कोण लगाडच आपण? भाई। भाई लगाडच नी याडियो। हा। पहिला टिको भाई लगाडच। हा। हा कोनी? पण येनून पूछो, पहिला टिको मार भाई लगाडरोच मन। हा। हा? हा। ऊ टिको लास्टे लगू रेगोच, पण तारो टिको कत छ जको दकाळ मन। हा। आ दुसर गोष्ट, हा। ये दी ताळे, दी मंगळसूत्र, हाव कोनी मार गळे? हा। प्रत्येक बाई दी दी बांधरीच। हा। एक जको वो मालकेर घरेरो एक आरीच मंगळसूत्र। हा। आणि एक जको मार याडी बापेर घरेर जारोच। हा। हाव कोनी याडी? हा नी, हा नी। एक मंगळसूत्र याडी बाप घालरेच। हा। पच काई पच मार याडी बापेर घरेती मारी मंगळसूत्र आरोच का बा हमार नातो काई छ। देख। मालकेरच छ केरेच नी। हाव नी, हाव नी। ए, म ओर गळे मंगळसूत्र घाल मेलो। हावा। म ओर कुकू भर मेलो। हावा। पच मार याडी बापे घरेती एक ताळी आरीच। हा। पच ओरो उनुरो हमारो काई नातो छ। वा। पच तारच एक ताळी रेणो नी मार गळे। हाव। हमार दी ताळी छ। हाव। ओर सारू कच। हा। डबडा लब्या। केताणी ना, येन के मेले, जग अंधा अंधी जैसी गाय, बछड़ा फांसो मर गया, झूठी चाट चटाई। वा रे वा। कतरा को करिया रे। हा। कतराई करो, काई छ, काई छ। नाशिवंत जीव छ। केताणी भिया। हा। ओर कच। हा। ए बाबू तारे अंगणेमा पागडी पडी छ। ए! ए हावे बाई पागडी पडी छ। देख, देख। ए साची बाई पागडी पडी। ए बाबू तारे अंगणेमा पागडी पडी छ। ए हावे बाई पागडी पडी छ। ए साची बाई पागडी पडी छ। बाबू तारे अंगणेमा पागडी पडी छ। वा, वा। ए हावे बाई पागडी पडी छ। यो। ए साची याडी पागडी पडी छ। ए बाबू तारे अंगणेमा पागडी पडी छ। ए हावे बाबू पागडी पडी छ। ए साची बाबू पागडी पडी छ। ए बाबू तारी पागडी पा मोती रळके। वा, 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 वा। हावे बाई पागडी पडी छ। देख, देख। ए साची बाई पागडी पडी। ए हावे पागडी पडी छ। ए हावे बाबू पागडी पडी छ। ए साची बाई पागडी पडी छ। ए हे बाबू तारी पागडी पा मोती रळके छ। वा, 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 वा। ए हावे बाई पागडी पडी छ। देख, देख। ए साची याडी पागडी पडी। ए याडी लोवाडी पाडी। लोवाडी परा काचे तळाकेचा। वा, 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 वा। ए हवे बाई काचे तळाकेचा। हा, हा, हा। ए हवे याडी काचे तळाके। ओ लोवाडी परा काचे तळाकेचा। ए हवे बाई काचे तळाकेचा। ए दादी बाई काचे तळाकेचा। ए याडी तारी लोवाडी पा काचे तळाकेचा। वा, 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 वा। ए हवे बाई काचे तळाकेचा। हा, हा। ए साची याडी काचे तळाकेचा। धणेन। हा। ज्यादा वेळा लांबत। वा, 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 वा। कागद होऊन बी टाइम देना का? हा, वा, वा। के धणे कच। हा। यारे, यारे, सेवा स्वामी। यारे, यारे, सेवा स्वामी। यादो, यादो रे मारो सेवा स्वामी रे, सेवा स्वामी। यादो, यादो मारो सेवा स्वामी, हरी सेवा स्वामी। हात जोडाना तोन राम रामी, हरी तोन राम रामी। हात जोडाना तोन राम रामी, हरी तोन राम रामी। हो, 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 हो। या एना वेळा वेगी रा सेवा भाऊ। अगोर तारी वाटे जोवा रे आये। जय सेवालाल।